अउ अभी हमन हा मुंगेली से घर आ गए हन। आए नहीं हन, मतलब रास्ता में हन, बिगड़ गे हमर गाड़ी ह, वो दे जात रेंगत रेंगत भी जात हन। तो चलो बने रहो ब्लॉग में, अभी काय काय होही पता नहीं। बिहिन्ना से इडली ठूस डारे हन, अउ का का खात हन, अत्ता कन तब भूखे लागत हे। अउ 11 बज गे संगवारी हो, कैसे लागत ना, मैं छे आज नहाए धोनी है। हाँ, अउ मतलब वहाँ 12 बजे नहा करे रहेन गा संगवारी हो, लेकिन ना अभी ये दे देखो आत हे। अउ मन ना ओती ढाबा में खाए चल दिस, कितना खावे भाई। अउ ढाबा खाना तो मोला सूट भी नहीं करे संगवारी, सच बतात हूँ मैं, एकदम ग्रेवी ग्रेवी रथे ना, एकर वजह से। तो चलो बने रहो ब्लॉग में। बेचारा मन ऑटो लेके आथे, गुपचुप के ठेला हो जगह। कै करोड़ आदमी का भोजपुरी? 4-5 लाख आदमी हो, कै करोड़ नहीं। 4-5 लाख आदमी, हाँ। 4-5 लाख आदमी रिहिस संगवारी हो। भयानक भीड़, मतलब रात में उतना भीड़ तो दिन में तो फिर तबाही। जब 12 बजे के बाद सब चबरंग चबरंग ना कूदत रहिस हे गाँव में, वो ना तालाब में, है ना। तो वही देख सकते हो आप बीच में, हाँ, वीडियो में देखे हो पिछले ब्लॉग में, लगभग ना मैं कहता हूँ 4-5 लाख आदमी से तो कम आदमी नहीं दिखे, एकदम भयानक। अभी लेकिन कितना खतरनाक डुबकी लगाए बाबा मैं, हाँ। और भुरियो लगाई से बस दोनों कोई गिरे हैं, हाँ। दूसरा वाला ऑटो आ गे, वो पहला वाला ऑटो बिगड़ के चल दिस हा। और अभी हमन हा का खाबो देखात हंव आप मन ला, बनत हे गरमे गरम ना, तेला निकाल के दिही तहन खाबो। ओकरे वेट करथन, ओती ले ना हमन हा पीछे में ढाबा में खात, लेकिन मोला कुछ गर्मा गर्म खाना हे स्पाइसी, तो मैं यहाँ आलू बोंडा बनाते दही खाबो। ये देखो निकलत हे टेस्टी टेस्टी। अरे बिच्चे डालिस संगवारी तुरंत तुरंत। चल खा लेबो तहन जाबो ना भरी। घर तो आबेच कही का ना, बट मोर बैग ला मैं ओमा ले डाल रहा, है ना? वो ऑटो वाले ओती चल रहे, हमर ऑटो हा एक ठो ओती आत हे ओमन ह। अब तो संगवारी हो, फाइनली हमन हा वहाँ से आ गए हैं मुंगेली से, और आए के बाद भी मोर तबीयत भी खराब हो गई संगवारी हो, काबर कि इसने होथे सफर करथन ना, तबीयत खराब हो जाथे। और अभी शाम के टाइम है, है ना, और आए बर तो हमन हा 2-2:30 बजे कस से आ गए हैं संगवारी हो। और साथ में कुछ कुछ सामान खरीदे हन पामगढ़ में, घड़ी वगैरह, तो ओला मैं व्लॉग में नहीं दिखा पाए, काबर कि ना मोर मोबाइल ह स्विच ऑफ हो गे रहिसे, और अभी तो तबीयत खराब, हालत खस्ता, शकल देख के आप मन ह जाने गे हो, है ना। और संगवारी हो, आते साथ एक तो पार्सल आइस, ओला मैं रिसीव करे हूँ, तो चलो आप मन ला ओला खोल के दिखा दो, ठीक है? बने रहो व्लॉग में, काय हरे। अब ऐसे भी संगवारी हो, कई झन मन पूछथे रे, का लगाथस अपन बाल में ऐसे करके, तो बता दो तो आप मन ह समझे होही, लेकिन मैं ह अपन ले नहीं मंगाए हूँ संगवारी हो ला। मैं ह नहीं लगावा, लगाए बर तो नॉर्मल कुछ भी तेल ला लगा लेथूँ। तो चलो दिखात हवा का तेला, ठीक है, व्लॉग में बने रहो। ये देखो संगवारी हो, एला मंगाए हूँ मैं ह। और रुको, अनबॉक्सिंग करके दिखात हव ना। चेयर में बैठ गए हैं, काबर के अभी ट्राईपोड में ना मैं सेट नहीं करे हूँ, तबीयत एकदम से खराब हो गई संगवारी हो अचानक से। तो सोच में ना थोड़ा अजीब लगत हे, लेकिन खोला कैसे? बाकी कुछ भी बोल, पैकिंग तो एकदम मस्त है, जबरदस्त। मैं पुट्ठा उट्ठा नहीं काटा संगवारी, मैं पैकिंग के कपड़ा उपड़ा में थोड़ा सा वो आ जाथे संगवारी हो, का बोलना चाहिए, बेकार मटेरियल। बाकी ना ये वाले ह नहीं आवे है, प्रोडक्ट वगैरह मंगाहू ते ह। एकर टेप ला काटे लगी संगवारी हो। पार्सल ला संगवारी हो, अनबॉक्सिंग करे में इतना एक्साइटमेंट रहथे, लेकिन काय करबे, एकदम ना धीरे से होथे काम ह, है ना। ये खुला नहीं है, बहुत अच्छा पैकिंग हो गया है। पूरा खुल के फाइनली दिखाते हैं। ममअर्थ के ये वाला, और ना एकर साथ ये भी दे संगवारी हो, बेबी ब्लास्ट। अच्छा है ना? बताओ कैसे दिखत है। अब यूज करे के बाद पता चलही का एकर रिजल्ट आथे ना। बाकी जो सोच के मंगाए हंव वही तो आना चाहिए। आए संगवारी हो, आए तो एकदम अच्छा लागत हे मोला देख के। बाकी ये है ना क्रीम है शायद, ये है ना, एमा ना फ्री मिले हे संगवारी हो, एमा ना ये ह फ्री मिले हे फुल। एमा कुछ वो भी नहीं दे, खाली है। एकर ना यूज करे वाला ये तेल नो है ना संगवारी हो, ये है ना शैम्पू हरे, शैम्पू। तेल है इसमें थोड़ी नहीं है ना। बाकी एकर पैकेजिंग हैंड वॉश टाइप के दे। और ये क्या है? ये है क्रीम है, इतना तो पता है। देख, कोलगेट आहे का साथ में। टूथपेस्ट लिखा है, बेरी ब्लास्ट टूथपेस्ट। ये है ना, वो ये कोलगेट है संगवारी हो। चलो तो रख देता हूँ, ठीक है। जेकर आए सामान तेला दिखाए भी तो पड़ही, है ना। मैं है ना नहीं मंगाए हूँ, ये हरे मोर बुआ के। ऐसा है। तो चलो लो रख देथन, बने रहो व्लॉग में। आजकल अब शाम शाम के का होही, किनारे में रख देथन। हाँ, ये तुम्हारा सामान आ गया भूरी। तबीयत खराब तो नहीं नहाए? हाँ, नहीं सकत ना दादा, था एकदम थरथरा गई। ले जा, लेकिन आज पार्सल झोंकबे तो अच्छा लगता ना। मोर बैग, ये देखो संगवारी हो, दाल में सब्जी। संगवारी हो, तबीयत खराब होए के कारण से मैं है ना व्लॉग ला कंटिन्यू नहीं कर रहे हूँ। और अभी मैं ह खाना पीना खा लेत हूँ, है ना, निकाल रहे हूँ, आगी तापत तापत खाऊँ। वैसे कौन कौन खात हो कमेंट में बताओ, ठीक है। मैं ना आजकल आगी तापत तापत खात हूँ, तबीयत भी खराब है। तो देखो संगवारी हो, मैं तो खाना खा डाले और साथ में एक जी सब कोई खाना खाथे। तो व्लॉग ले यहीं बस रखथन। कैसे लगिस वीडियो कमेंट में बताओ, अच्छा लगिस तो लाइक कर दो, चैनल में नवा हो तो चैनल सब्सक्राइब कर दो। मिलबो आप मन ला नेक्स्ट व्लॉग में नए वीडियो के साथ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।